अरंगमामो यस्य क्षया यजुन्वदाम् आवोधनयदा जनः श्री दुर्गादेव्ये नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि, वस्त्राणि समर्पयामि। श्री दुर्गादेव्ये नमः। वस्त्राणि समर्पयामि, सुषुत्मकं समर्पयामि, भस्मं धारयामि, दिव्यवृन्दान् धारयामि, अक्षतान् समर्पयामि, अलङ्करणार्थम् आभरणार्थं हस्ताङ्कुमचूर्णान् समर्पयामि, बिल्वपत्राणि समर्पयामि। ओपां पुष्पं वेदां पुष्पवान् प्रजावान् पुष्पान् भवति, चन्द्रमा वाहवां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पुष्पान् भवति। श्री दुर्गादेव्ये नमः। पुष्पैः पूजयामि। ॐ नमस्ते आग्ने सर्वदेवानां धूपोऽयं विमुक्तताम्। ॐ धूरधूरदम्यो अस्मान् सुरेदं दोर्वयं वयं कुर्वामः। श्री दुर्गादेव्ये नमः। दिव्यधूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि, धूपदीपानन्तरुद्धाचमनीयं समर्पयामि। नैवेद्यम् ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सत्यं नृत्यरविञ्चामि अमृतमस्थं वदवस्त्रमसि श्रद्धं गुडावलनैवेद्यं निवेदयामि। ओं प्राणाय स्वाहा, ओं वाणाय स्वाहा, ओं उदानाय स्वाहा, ओं समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा। श्री दुर्गादेव्ये नमः। नैवेद्यं समर्पयामि, मध्ये मध्ये पानं समर्पयामि, भोगिफलदाम्बूलं समर्पयामि, सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि, दक्षिणान्त्ये दानदक्षिणां समर्पयामि, कर्पूरमहामङ्गलनीराजनम्। ओम हिरण्यवात्रं स्वर्णंदरागे द्रव्योत्थाने एकदा ब्रह्मणभारते एकदेव जमानाय तेरा ददाते साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमे साम्राज्यं महाराज महाधिपत्यं। श्री दुर्गादेव्ये नमः। कर्पूरमहामङ्गलनीराजनं दर्शयामि, नीराजनोद्धातनीयं समर्पयामि, नमस्करोमि। हर नमः पार्वतीपते स्वाहा।